you please take the attendance. Hello, Tejoshini. Yes, ma'am. You are there na? Either Yes, ma'am. or you take the attendance, please, and give it to Okay, Srinivas ma'am. sir. Okay. Okay, ma'am. Okay. Okay. Ma'am, we can start now. Okay. So you see your syllabus. I have been given 304, paper 304, environmental microbiology and climate change. And in that unit 3 and 4, both are given to me. And the first topic is bioremediation. Okay. So you must have read about as students of environmental science, you must have go through the bioremediation. You know that what is bioremediation, because when we do the pollutant remediation or removal of the pollutants by any living organism, then we call it as bioremediation. So why we are so much interested for bioremediation? Because you must be knowing all these things prior to that, air, water, soil. These are the three basic things for our life, and all are full of contaminants, different types, toxic and hazardous materials, all are. And when it is full of contaminants, so how we can live on the globe? So, and we are responsible for that. Nobody has made it to the pollutant or add pollutant to the soil to the last extent. That is our activity has made the soil too much pollutant, or air or water. And then accordingly we have also, because we have so we have to reap. So that's why now we are thinking that how to remove it. And removal is by, it cannot be possible by any human beings, because we have made it, but we cannot remove it. And removal is by either microorganisms or by plants. These are the two alternatives with us. Then if we leave microorganisms, they are growing everywhere, and we are also not allowing them to grow, because we are making the soil so much polluted or water so much polluted that they just want to thrive away from that pollutant. And so that's why some are totally, soil is totally degraded of the economical microbes. And but those some microbes, they are resistant to it. Resistance means because they have to live, so that's why they are developing
some resistance factor, maybe by synthesizing some resistant metabolites or maybe by degrading that toxicant. This is the two pathways that by which we can remove the uh, material, means toxic material, from the soil, water or air. And if you will think, because all the microbes are not will not be able to synthesize the metabolite for the protection, because first thing, maybe some protein will be synthesized by the microbes. That is the easiest thing, because protein has a genetic code, so it can be degraded, it can be again means it can be decomposed or degraded, and it can be utilized further by the help of the genetic code. But all the microbes, because they are very tiny living organisms and mostly prokaryotic cells, they will not be able to synthesize all the things. So some of the microbes, those which are bit means stubborn, so that means they have to live there. They cannot perish, and they cannot leave out the place. Those microbes they are able to survive in that soil, like your Pseudomonas. That you must have heard about superbug. Sunicha, superbug. Have you heard? Sometimes you have to communicate with me. Otherwise, it is not possible that only I will speak, you will not speak anything. Superbug, Saurabh. Yes, ma'am. Superbug. What is superbug? Ma'am, strains of bacteria. Although not all the strains of bacteria, there is a particular bacteria, Pseudomonas, that has been prepared by superbug, is a genetically modified bacteria. Like your E. coli is genetically modified and synthesizing insulin. So superbug is a genetically modified, mostly micro. And E. coli has been genetically modified, and superbug is also genetically modified. That has been prepared by a NRI. NRI means non-resident Indian, Anand Mohan, Professor Anand Mohan Chakrabarti, and he has constructed this Pseudomonas, that by introducing some plasmids to it, means modified plasmids. Like in E. coli, PBR322 has been introduced, and by that PBR322 a plasmid, ବୁଝିପାରୁଛ ତ ମୁଁ ଯାହା କହୁଛି? ହ୍ୟାଲୋ, Yes, Yes, ma'am. ma'am. Yes, ହଁ, ma'am. PBR3, ଯଦି ତମେ ବୁଝି ନ ପାରିବ କିଛି, ତାହେଲେ ମତେ ପଚାରିବ, ହେଲା, नो प्रॉब्लम। किंतु एमती जदि बुझी न पारिबो कि तुमको ठीक न लागिबो, ताहले बहुत बोर लागिबो, तो क्लास रे बसिया को भी इच्छा होनी। तमे सब बेले घंटा देखुथिबो जे केतेले सरीबो आ हमें जीवो। तेनु जोठी भी तमे बुझी न पारिबो, सेठी तुम कहबो जे नै मैडम एई पार्ट टा हमें बुझी पारलुनी, यू हैव टू रिपीट इट। ओके, so we are preparing insulin by genetically modifying E. coli, and we have introduced a plasmid into the E. coli, that is PBR322. Name of the plasmid is PBR322. But remember, insulin is not at all a product of microbial system. Not at all. No microbe under this globe is naturally produced insulin. This is a miracle. This is a milestone, and this is an not less than a discovery in recombinant DNA technology, that whatever insulin throughout the globe, whatever insulin now we are taking, because now it is a life-saving drug. So we are taking, and that has been prepared by the help of a bacteria. So that's why we thought that when it is 2 decades back, means in 1980s, that this insulin has come to market first time. Because earlier what he used to, you know what we used to do to get the insulin, because insulin is a medicine for diabetes, and diabetes is, there are different types of diabetes: insulin dependent, insulin independent, then juvenile diabetes, adult diabetes, teenage diabetes, infant diabetes, everything it is coming. Diabetes means sugar level is not metabolized properly by the body, and for metabolism of sugar, some hormones, peptide hormones are synthesized,
that is one is insulin and another is glucagon. So that insulin is for metabolism or breaking down of the sugar. It is related with that. If it has not been broken down properly, so amount of sugar, because our diet is full of carbohydrate. It is a carbohydrate rich diet. It is a starchy diet. And obviously we coastal belt people or Asian country people we like to take this rice and wheat. And that is also some amount of starch they contain. That is also a carbohydrate, stored polysaccharide, that starch. And again, we like to also take sugar, jaggery, that these are our favorite foods. So that's why our diet is rich of carbohydrate, and that's why we Asian country people, that nowadays also diabetes is coming out of stress, because it is a insulin controlled by insulin. Insulin is a peptide hormone. So during the stress, maybe some hormone is increased, some hormone is decreased. So that's why carbohydrate is not properly utilized by us, and it is coming in the bloodstream. Amount is increasing in the bloodstream. So if carbohydrate will be increased substantially in the bloodstream, so there will be different types of diseases. So that's why earlier, before 80s, we used to take insulin by killing another animal, means a rat or mice or rabbit or cow, goat, and we try to collect the insulin from the slaughterhouses also, because they are the slaughterhouses are in one point they are also killing the animals irregularly. So by killing a life, we are saving a life, that to take insulin. But after this, that E. coli producing insulin, we get rid of this disease up to 50%. That means regularly we are taking it. It is available in the market in the form of medicine, and we are taking it. And nowadays also we are going out of means shortfall of insulin is there in the market, because uh, the same technique we are utilizing, but the number of people and number of diabetic people is increasing. So how to supply or how to supplement the world market? So that's why they are searching for one more bacteria, that like E. coli, who will be able to synthesize insulin for us. So after insulin synthesis, we thought that we can use bacteria for anything else. Anything else means for any protein, for any enzymes, for any secondary metabolites, and for to clean a process, which is you are reading or writing or giving examination, that bioremediation. And in bioremediation, one is microbial remediation or microbial bioremediation, and one is phytoremediation. Phytoremediation is totally with the plants, and microbial remediation is with the microbes, because we know that microbe can be able to, because as they are producing insulin, maybe by recombinant DNA technology, but they can also produce any proteins or any other metabolites which can degrade the toxic compounds. And superbug is a Pseudomonas putida. The name of the species is Pseudomonas putida, and that Pseudomonas putida is prepared by taking 4 strains of Pseudomonas by Anand Mohan Chakrabarty, and it has been prepared for clearing oils in the sea. Because in the sea, there are so many ships, they have been drowned. You must have heard about the Titanic. They have been, seas has been drowned, ships has been broken. So all these things, that whatever the oils inside the ship, they has been spilled throughout the sea. So every sea, whether it is the Atlantic Ocean or Pacific Ocean or Indian Ocean, so every sea is now getting contaminated with these oil spills. So that's why you must have recently you must have seen there is a shark that which is dead at the Puri sea beach. How these organisms they are coming, and it took some days with the help of the machinery that just to bury it, that animal. So just imagine how many tons is the weight of that animal,
and how such big animals, giant animals, they are also like your dinosaur. They are also maybe someday will come and they will be wiped out. So that's why means effect of pollution is such an virulent example that it can kill huge animals. It can kill, wipe out all the races of the animals, or maybe sometimes human beings they will also be come into the grip of these toxicants, and they will also, and now we are suffering from that as in the name of green revolution we have added so much of fertilizer and so much of your pesticides to the soil, to the plant, to yield more, to get the more yield, and we have almost degraded the soil. So now, with the help of that, Pseudomonas putida has been constructed by Anand Mohan Chakrabarty or generated by Anand Mohan Chakrabarty, but it cannot be used for the cleaning of the sea. Why it cannot be? Because somehow as far as we are utilizing plants, we have been held up somewhere with the microbes, because microbes, they have a capacity that they can change their genetic code and they can protect them by synthesizing some other proteins by the changing of the genetic code. But the same bacteria or same microorganism which is non-pathogenic, that may be converted to a pathogenic one, because in Pseudomonas some strains are non-pathogenic and some strains are pathogenic. That when Pseudomonas aeruginosa, you must have heard this, Pseudomonas aeruginosa is a pathogen of respiratory system. So it creates a respiratory tract disease, upper respiratory tract and lower respiratory tract. So if it will be utilized, that Pseudomonas, maybe Pseudomonas putida, maybe someday it will be changed into a pathogenic one, from the non-pathogenic to pathogenic. Just imagine if we leave it into the sea and it will be converted into a pathogenic one. So what will happen? That we means we are seeing that death is coming in front of us, but we cannot do anything, because the water is coming from the whatever the municipality is supplying us from the sea. It is coming to the river. From the river they are picking up the water and leaving it to water towers, and from the tower it has been distributed to different towns. Maybe it is a river like river Mahanadi in our state and river Ganga in Uttar Pradesh, whatever it may be. So all the rivers will be polluted because somehow they are connected with the sea, they are connected with the oceans. So obviously there the pollutions will come up, because we are seeing these things. You know that one of the halophilic water body is Bhitarkanika. You must have heard about the name of Bhitarkanika. Yes, ma'am. Yes, that is a halophilic water body. Halophilic water body means there are salt loving plants, and salts are a deposit. That is a part of the sea. You must be knowing it. Means sea has been entered, means sea water is entering through the Bhitarkanika by the help of a narrow passage. So somehow, you know, sea water is also halophilic, means it contains a lot of salt. So along with that salt, some other salts are either generated in that soil, means Bhitarkanika, or they have been coming along with the sea water, and they have been deposited there. But there is a narrow passage to the sea. But nowadays, most of the plants in the Bhitarkanika, they are getting degraded by the pollution, because they are halophilic, they are living in a halophilic condition. They are developing their strategy that they cannot take the air from the soil water. So that's why they are developing some specialized root structures known as pneumatophores, and they are also viviparic germination, means seeds they will germinate till they are hanging in the tree, and they will be dropped to the soil or water, and then they will be holding to the soil permanently.
So these are the two visible strategies they have opted. But now due to pollution, these strategies are also not protecting them. So that's why pollution is now everywhere. You, as a student of environment science, you must be knowing it. Pollution is everywhere. So how to get rid of this pollution? Because without microbe and without plant, there is no means alternative. We have no alternative for this. And in case of microbes, that you have heard about Pseudomonas fetida. There are also some other microbes that which we are employing to the water, but in a limited condition. Limited condition means suppose any organism we are employing for the removal of the heavy metals. Then how will know that it will remove the heavy metals? First, we have to put that microbe, and we are taking the contaminated water in a particular area or in a container, and then we are leaving that microbe and experimenting that what is the contaminant taken by the microbe and how the mechanism by which the microbe is able to remove that contaminant. And this means this is also used for the cleanup of different sites. And this pattern means that by taking the contaminant and in a particular area, that you have to take the water and then experimentally prove it, and then you can go for the these sites. That this has been fast uh, means this strategy has been first taken up by American government, mostly for this cleaning up of the material. America and European countries, they are more concerned and they have more technologies, because they are also leaving more amount of pollutants to the ocean. So that's why they are more concerned for this cleanup process. So this is the process first initiated by American people, that we have to take some polluted water, then we have to experimentally analyze it in the laboratory, and if it is by microbes, then we have to put it in the proper forum, that whether we can leave the microbes to the water, to the soil, or by air spurging to the air also. But till today, no committee, because Anand Mohan Chakrabarti has constructed the superbug, but still it is pending in the library. Pending means it is in the library in the living condition. It has been properly maintained and it has been utilized for the laboratory work, but they have not allowed that organism to leave it into the sea. So we have to, or any soil. So if we can do this, then we could have get rid of the problem. But then the other side of the thing is coming, that if that non-pathogenic strain, which is synthesizing or removing a contaminant for us, if it will be converted to a pathogenic strain, then what will happen? So for this reason, we are experimentally doing it in the laboratory, and we are putting that microorganism in the library or in the center, because we have microbial culture collection centers that is in our country. There are more than 10 government centers are there, private centers are many. First government center is your Institute of Microbial Technology, Chandigarh. If you open the website, then you can see that there are so many strains of the soil bacteria, Bacillus, Pseudomonas, then E. coli. They are available, and either they are used for removal of heavy metals, or they are used for the removal of any toxicants. That is your fossil fuel, that remnants of the fossil fuel toxicants, or may be utilized for the generation of carbon monoxide, generation of carbon dioxide. Means whatever the things that lot of carbon monoxide is coming from the paddy field.
So we are cultivating the methanogens that to accept the carbon monoxide and convert to a utilizable product. So in that way also we are taking the microorganisms, but we cannot leave it to a larger soil or to a larger water body, because same thing that list will be there, because one center is at Chandigarh, there are 3 centers in Delhi, and in 2 or 3 centers in Pune, and now it is after this pandemic, that corona pandemic, the number of microbes are increasing inside the microbial centers. So that's why this is the means problem, that this is the drawback, that why we cannot use the microbes, means microbes are there, and if they are remaining in the soil and detoxifying it, then it is okay, that they are detoxifying. We don't know whether sometimes we are doing the experiment, we don't know that whether they will be converted to pathogenic or not, because we are not doing an experiment on them. But they are when analyzing the soil, suppose in the soil, you must be knowing that there is a pesticide known as glyphosate. ଶୁଣିଛ କେବେ glyphosate? ନା No, ଶୁଣିଛ? ma'am. No, ma'am. ଶୁଣ, ଆଚ୍ଛା, glyphosate most of the pesticide ରେ ଆମର କ'ଣ ହଉଛି, either it is a organochlorine or it is a organophosphate. ତ ଏଥିରେ ଏଇଟା ହେଲା ଗ୍ଲାଇଫୋସେଟ୍ ଟା ହେଲା organophosphate, ଏଇଟା ହେଲା ଗୋଟେ ବ୍ରଡ ସ୍ପେକ୍ଟ୍ରମ ହର୍ବିସାଇଡ୍, ବ୍ରଡ ସ୍ପେକ୍ଟ୍ରମ ୱିଡିସାଇଡ୍। ଆମେ ତାକୁ ଆପ୍ଲାଏ କରୁଛେ, ଆପ୍ଲାଏ କଲା ପରେ ସେ ୱିଡ୍ ତ ମରିଯାଉଛି, ମାନେ ଏଇଟାକୁ ଆମେ ୟୁଜ କରୁଛେ ଯେ ୱିଡ୍ କୁ ମାରିବା ପାଇଁ, ମାନେ ଯେମିତି ଧାନ ବିଲରେ ବାଳୁଙ୍ଗା ହେଇଯାଉଛି, ତ ବାଳୁଙ୍ଗାକୁ ଆମକୁ ମାରିବାକୁ ଅଛି, କାହିଁକି ନା ନହେଲେ ଧାନ ବଢିବନି, ତ ୱିଡ୍ କୁ ମାରିବା ପାଇଁ ଆମେ ପେଷ୍ଟିସାଇଡ୍ ୟୁଜ କରୁଛେ। କିନ୍ତୁ ସେଇ ପେଷ୍ଟିସାଇଡ୍ ଆମେ ସ୍ପ୍ରେ କରୁଛେ କି ଆପ୍ଲାଏ କରୁଛେ ପ୍ଲାଣ୍ଟ କୁ, ତମେ ଦେଖୁଥିବ ଯୋଉ ଧାନ ବିଲରେ ଔଷଧ ପକେଇବାକୁ ଲୋକ ଯାଉଛି, ସେ ପକେଇ ଦେଇକି ଆସୁଛି, ବେଳେ ବେଳେ ଆମର ବି ମିସମ୍ୟାନେଜମେଣ୍ଟ ଲାଗି ପଲ୍ୟୁଟାଣ୍ଟ ବେଶୀ ହେଇଯାଉଛି। କେମିତି? କାହିଁକି ନା ଯୋଉ ଲୋକ ପକେଇବାକୁ ଯାଉଛି ସିଏ ପୁରା ମାନେ ନିହାତି ଇଲିଟରାଲ ଲୋକ, ଗୋଟେ ୱାର୍କର ଲେଭେଲର ଲୋକକୁ ତ ଆମେ କହୁଛେ ପକେଇବାକୁ, ସିଏ ଯେତେବେଳେ ପକେଇବାକୁ ଯାଉଛି ସିଏ କହୁଛି ଯେ ଧର ତାର ଡୋଜ ହେଲା ଯେ ତମେ 15 days ରେ 5 ଲିଟର କୁ 50 ଲିଟର ପାଣି କରିକି ସବୁଆଡେ ସ୍ପ୍ରେ କରିବ। ସିଏ କହୁଛି ମୁଁ 15 ଦିନରେ 5 ଲିଟର କାହିଁକି 50 ଲିଟର କରିବି, ମୁଁ ଏକାଥରେ ମାସକ ପାଇଁ ମାନେ 10 ଲିଟର ପାଣିକୁ 100 ଲିଟର ପାଣି କରିଦେଇକି ସ୍ପ୍ରେ କରିଦେବି, ତ ମୋର ଗୋଟେ ମାସର କାମ ତୁଟିଯିବ, ମୁଁ ଆଉ ଦ୍ୱିତୀୟ ଥର ସ୍ପ୍ରେ କରିବାକୁ ଯିବିନି। କାହିଁକିନା ସିଏ ବି ସ୍ପ୍ରେ କଲା ବେଳେ ସିଏ ବି ସବୁ ତାର ହାତ, ନାକ, ଆଖି, କାନ ସବୁ ବନ୍ଦ କରିକି ସେ ସ୍ପ୍ରେ କରିବ। ଲୋକ ମାନୁନାହାନ୍ତି, ଦାଟ ଇଜ ଏ ସେପାରେଟ ଇସ୍ୟୁ, କିନ୍ତୁ ଇନଷ୍ଟ୍ରକ୍ସନ ତାଙ୍କୁ ଦିଆଯାଇଥାଏ, କାହିଁକିନା ଦିଜ ଆର ହାଇଲି ଟକ୍ସିକ, ଯଦି କୋଉଠି ବି ଲାଗିବ, ଇଭେନ ସ୍କିନ୍ କୁ ବି ଟଚ୍ କଲେ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଧୋଇବା କଥା। ତ ସେମାନେ ଏମିତି କରିକି ପକେଇ ଦେଇକି ଆସୁଛନ୍ତି, ସୋ ଦ୍ୟାଟ କ'ଣ ହଉଛି, ସିଏ ଭାବୁନାହାନ୍ତି ଯେ ଡୋଜ ଅଧିକା ହେଇଗଲେ ଗଛ ମରିଯିବ, ସେଇ ହଉଛି। ତାପରେ ଯେତିକି ରହିଲା ସିଏ ବୋହିକି ଆସିଲା। କିଛି ଦିନ ପରେ ଦେଖାଗଲା ଯେ ଗୋଟେ ପର୍ଟିକୁଲାର ସଏଲରେ ଏଇ ଗ୍ଲାଇଫୋସେଟ୍ ସ୍ପ୍ରେ କରିବା ପରେ ଗୋଟେ ମାଇକ୍ରୋ ଅର୍ଗାନିଜିମ୍ ସେ ରେଜିଷ୍ଟାଣ୍ଟ ହେଇଯାଇଛି, ଆଉ ଷ୍ଟାଫାଇଲୋକୋକସ୍ର ସଏଲ ମାଇକ୍ରୋ ଅର୍ଗାନିଜିମ୍ ସେ ରେଜିଷ୍ଟାଣ୍ଟ ହେଇଯାଇଛି। କେମିତି? ସେ ପର୍ଟିକୁଲାର ସଏଲକୁ ଆନାଲିସିସ୍ କରାଗଲା ଯେ କ'ଣ ଏଥିରେ ଅଛି, ଦେଖିବା ଏତେ ତ ଗ୍ଲାଇଫୋସେଟ୍ ଦିଆହେଇଛି ସଏଲରେ, ତ ଏଥିରେ ଅଛି କ'ଣ, ମାଇକ୍ରୋ ଅର୍ଗାନିଜିମ୍ ଅଛି ନା ନାହିଁ। ବେଳେ ବେଳେ ଗୋଟେ ଗୋଟେ ସଏଲରୁ ବିଲକୁଲ ହିଁ ମାଇକ୍ରୋ ଅର୍ଗାନିଜିମ୍ ବାହାରୁନାହାନ୍ତି, ତାମାନେ ଏଥିରେ ନାହିଁ କିଛି ମାଇକ୍ରୋ ଅର୍ଗାନିଜିମ୍, ଏଇ ପେଷ୍ଟିସାଇଡ୍ ଦ୍ୱାରା ସବୁ ଡିଗ୍ରେଡ୍ ହେଇଗଲେ। ତ ଯଦି କିଏ ରହିଲା ତାହେଲେ ସିଏ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଗୋଟେ ରେଜିଷ୍ଟାଣ୍ଟ ଭେରାଇଟି ହେଇଥିବ। ସେ ତାପରେ ଆନାଲିସିସ୍ ଯେତେବେଳେ କରାହେଲା ସେତେବେଳେ ଦେଖାଗଲା ଯେ ଷ୍ଟାଫାଇଲୋକୋକସ୍ର ଗୋଟେ ଷ୍ଟ୍ରେନ୍ ସେ ରହିଛି ସେ ସଏଲରେ। ହାଉ ଇଟ୍ ଇଜ ପସିବଲ, ହାଉ ଇଟ୍ ଇଜ, ତାକୁ ଆନାଲାଇଜ କରାହେଲା ଯେ ଗ୍ଲାଇଫୋସେଟ୍ କୁ ଡିଗ୍ରେଡ୍ କରିବା ପାଇଁ ସେ ଗୋଟେ ଏନଜାଇମ୍ ତିଆରି କରୁଛି, ହେଲା। ସେ ଏନଜାଇମ୍ ଟା ହେଲା ଇପିଏସପି ସିନ୍ଥେଜ, ଇନଲ ପାଇରୋଭେଲ ସିକିମେଟ ଫସ୍ଫେଟ୍ ସିନ୍ଥେଜ, ହେଲା। ସେ ଗୋଟେ ଏନଜାଇମ୍ ତିଆରି କରୁଛି। ତ ସେଇ ଏନଜାଇମ୍ ଟା ସେଥିରୁ କ'ଣ କରାହେଲା, ସେ ମାଇକ୍ରୋବକୁ, କାହିଁକି ନା ତମେ ସେ ମାଇକ୍ରୋବକୁ ନେଇକିରି ସେମ୍ ଥିଙ୍ଗ, ଯେ ସେ ମାଇକ୍ରୋବକୁ ନେଇ
कल्चर करी गोटे रेजिस्टेंट माइक्रोब बाहर करी तमे यू कैन डिस्ट्रीब्यूट इट एवरीवेयर सॉइल की वाटर जो भी किंतु अगेन सेम प्रॉब्लम जे जदी से चेंज हे गला जदी से पैथोजेन हे गला देन व्हाट यू विल डू सेतबे कोन करा हला ना से माइक्रोब रु से जो एंजाइम टा से करूथिला ग्लाइफोसेट को डिग्रेड करिया पई बीपीएसपी सिंथेस से माइक्रोब रु से जीन को आइसोलेट कला परे ताकू प्लांट रे इंसर्ट कला परे किछि जेनेटिकली मॉडिफाइड प्लांट हेले माने ग्लाइफोसेट रेजिस्टेंट किंतु प्लांट रे हमें जिते बेले माने पॉसिबली को जीन भी इंट्रोड्यूस करूचे माय प्लांट रे हो कि माइक्रोब रे हो से माने परमानेंटली रखिबा को से जीन को रखी से माने एक्सप्रेस करबा पई राजी हो नहंती काहे कि ना जदि आम घर को जेमती जने गेस्ट आसिले आमे भाबुचे जे केंती गेस्ट जल्दी पळाबु काहे ना आम ऊपर काम अधिका पडुची सेमती बाहर जे कोनोसी जीन की नै कि ता भितरे छाडिले ता ऊपर लोड अधिका से जीन जदि एक्सप्रेस न कला ताहले आमे काहे कि छाडिबा काहे कि एते परिश्रम करिबा काहार जीन आमे ताको आइसोलेट करिबा तापरे ताको आइडेंटिफाई करिबा तापरे ता रो केतिकी सीक्वेंस आमे इंट्रोड्यूस करले से एक्सप्रेस करिवो सेतिकी सीक्वेंस को फाइनल करिबा तापरे से जीन को ता भितरे के गोटे मेडिएटर देखिबा प्लांट पाई बेसी मेडिएटर नहंदी प्लाज्मिड बेसी नहंदी गोटी हेला एग्रोबैक्टीरियम से एग्रोबैक्टीरियम थ्रू रे ताको छाडिबा तो एति हेला आमे एते काम सब करि सारला परे तापरे से एक्सप्रेस करू से कोचे ना ना मु गोटी जनरेशन एक्सप्रेस करबी आउ मा को आगु को नै पारी जेमती हमर गोल्डन राइस तयारी हेतिला जे कैरोटिनॉइड एक्सप्रेस करबा आ आमे भात खाइले भी हमको ता देहरु कैरेट न खाई कि भात खाइले भी ता देहरु मिल जो माने ये कैरोटिनॉइड मिल जो किंतु हेई पारलन तो सेति पई जते बेले आमे जे कोनोसी टॉक्सिकन डिग्रेड करिया को चाहूचे बाय फाइटो रिमेडिएशन और बाय बायो रिमेडिएशन आमे माइक्रोब की यूटिलाइज करूचे जे जानिबा पई जे माइक्रोब रे से जीन टा एक्सप्रेस होउची की जे आकु डिग्रेड करिया पई आ सेई जीन को काढी की माइक्रोब रु आमे प्लांट रे नै की एक्सप्रेस करिया को चेष्टा करूचे किंतु प्लांट कहूची जे जेहेतु एटा मो सिस्टम रो जीन हो मु आकु गोटे की दीटा जनरेशन एक्सप्रेस करबी जेमती बीटी कॉटन रे हैला तेना किंतु तापरे मु एक्सप्रेस करि परिबिनी तेनु सेति पई असुविधा हे जाउची तो आमे परमानेंटली किछि सॉल्यूशन जदी आमे फाइटो रिमेडिएशन करबा को चाहिबा आमे लैबोरेटरी रे करबाटा सहज होउची किंतु लैबोरेटरी रे न करिकी आमे फील्ड रे करबा दरकार जदी फील्ड रे न करि पारुचे ताहले प्रॉब्लम when we have start with the problem it is as usual when we end up with the experiment it is not usable it is not economically useful if we are doing it in the laboratory and when we are going to the field it is not working up or it is not coming up according to our choice or according to our requirement or according to our need ହେଲା ए पर्यंत काहर कोन पचारिया को अछि anybody else has to ask any question जहा मु कहिली बुझी पारला ना आउ काहर कोन पचारिया को अछि मैम अपन जो इंसुलिन कथा कहले से इंसुलिन टा जदि एनिमल रे एक्सप्रेस करले हमको मैक्सिमम एनिमल को माने किल करे को पड़ची तार अल्टरनेटिव रे में ट्री इंसर्ट करी इंसुलिन टा एक्सट्रैक्ट करे को ट्राई करबो इंसुलिन टा काहा देरा माने तुम कहतो जे इंसुलिन जीन टा को हमें मनुष्य देह रे डायरेक्ट फीड कर दवा बोली नहीं तो मु कहती ट्री थ्रू रु जदि हमें से इंसर्ट जदि एनिमल रे एक्सट्रैक्ट करछे तो सेम प्रोसीजर हमें इंसुलिन टा अबे बैक्टीरिया रु तयारी करूचे जे तमरो माने ई कोलाई रु तयारी करूचे ना इंसुलिन टा यस मैम हला एबे जो इंसुलिन मार्केट रे मिलुची सेटा तुमको ई कोलाई ही दउची ओके बुझेला ना नहीं मो कथा यस मैम हला एबे जो इंसुलिन आगुरु हमें गोटे गाई कि गोटे घुसरी कि गोटे मूसा कि ठेकुआ काहा गोटे मारी कि तार इंसुलिन नै कि मनुष्य को दिया होतला काना किछ अल्टरनेटिव हम पाखे नथिला किंतु जेते बेले हमें जानिले जे ई कोलाई भितरे रिकॉम्बिनेंट डीएनए टेक्नोलॉजी रे
इन्सुलिन तैयारी करा जाई पारिबो आमे सेतेबेले प्लाज्मिड थ्रू रे इन्सुलिन तैयारी कले आ सेटा भी काम करिगला सेइथि पाई आमे भाबुजे जे माइक्रोब को नै कि आमे जहा भी हेले करि परिबा किंतु सेटा सिना आमे लैबोरेटरी रे रखिकी ताकू तैयारी करूचे बोली औषध भलिया व्यवहार होउची बोली किंतु जोठी एकर एकर फील्ड कंटामिनेंट हे जाउची सॉइल हो कि वाटर हो सेठी आमे केमिति माइक्रोब द्वारा करिबा बुझेला ना नै मो क्वेश्चन दा यस मैम लो बुझिले एक्चुअली बुझेला एमती तो होते आर्टिकल टे हां यस मैम जोरे कुह शुभुनी एक्चुअली कथा मोर कटि जाउ आर्टिकल टे कोन हला आर्टिकल शुभुनी जोरे कुह हां कुह अरे की कहिबाकू चाहुथला आकांक्षा हेलो तेजस्विनी विस्मय Ma'am, is it audible? हाँ इट नाउ इट इज ऑडिबल कुह जी कहिबाकू चाहुथलो कोन कहिबाकू चाहुथलो Uh, हां कुह Ma'am, recent गोटे आर्टिकल टे मैं पढ़थिली अबाउट द हाँ प्लाज्मिड तो हाँ तादे लिखा हैथिला कि माने साइंटिस्ट माने भी प्लान करछन्ती कि सेई इंसुलिन टाको केमती से माने सेई रिकमेंडेड डीएनए टेक्नोलॉजी द्वारा प्लांट रे इंसर्ट करिकि एक्सट्रैक्ट करिवे तो सेटा पॉसिबल हे प्लांट रे परिबा कि प्लांट रे राइट तुम जहा कहूच प्लांट रे कले ई पूरा प्रॉब्लम तो मु कहिली तमे हमर से जो बीटी कॉटन रे जो फार्मर्स माने ये कर देथिले तमे से स्टोरी टा जानिଛ तो माने हाँ जते मैम बेले हाँ फार्मर सुसाइड करथिले बीटी कॉटन लागि एटा जानिଛ यस मैम पढ़िछि एटा हाँ से कोन कोन ପାଇଁ ସେମାନେ ସୁସାଇଡ କଲେ बीटी कॉटन लागि ସେମାନଙ୍କ ଯୋଉ ମାନେ ତାଙ୍କ ପ୍ରଡକ୍ଟିଭିଟି ଟା ମ୍ୟାମ୍ ସେତିକି ଅଧିକ ହେଇପାରୁନଥିଲା ଯୋଉ ହିସାବରେ ସେମାନେ କରିଥିଲେ ତାଙ୍କ एक्सपेक्ट ଏକ୍ସପେରିମେଣ୍ଟ କରୁଥିଲେ हाँ ସେମାନେ ଯେତେବେଳେ बीटी कॉटन आनिले प्रथमे ସେମାନେ बीटी कॉटन आनिले अमेरिका ହେଲା अमेरिका रो गोटे कंपनी अछि मॉन्सांटो जानिथिबो ना पढिथिबो हाँ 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 मन्सांडो मॉन्सांटो प्रथमे ଯେତେବେଳେ ये 2002-3 କଥା ମୁଁ କହୁଛି ସେତେବେଳେ आंध्र प्रदेश ର चीफ मिनिस्टर थिले चंद्रबाबू नायडू सी जने प्रमिजिंग फिगर माने ही वाज सपोज टू बी प्राइम मिनिस्टर तो तांकर जेतेବେଳେ कोन हला ना कॉटन रे ब्लैक सॉइल रे कॉटन हुए आंध्र प्रदेश महाराष्ट्र गुजरात एई तीनटा स्टेट करंती कॉटन एबे पंजाब के हरियाणा वाला भी करूचन किछि किछि तो तांकर कॉटन हला जो लोक माने काना जेहेतु कॉटन टा ब्लैक सॉइल रे हुए से सॉइल रे आउ किछि भी हेई परिबनी माने तमे कोनोसी क्रॉप भी करि परिबनी तेनु कॉटन हला तांकर ओनली क्रॉप बाय व्हिच दे विल लिव देयर लाइवलीहुड तो से माने कॉटन करके बाहर को एक्सपोर्ट करन किंतु जो वर्ष कॉटन पूरा नष्ट हो गला से वर्ष आउ से माने किछि आउ तांकर सोर्स ऑफ इनकम किछि रहिलानी आउ तो एबे भी तमे पढुथिबो सुनुथिबो खबर कागज रे आस्तै फार्मर्स आर मेकिंग सुसाइड यस सेठु मैम से हाँ एबे सेई कॉटन न होई कि अन्य को क्रॉप लागि एबे तो नेचुरल कैलामिटी एते होउचे क्रॉप नष्ट हो जाउची तो तापर सेठु से मन कोन कले ना जेहेतु तांको चीफ मिनिस्टर चंद्रबाबू नायडू से जने माने वर्ल्ड फिगर रे थिले सेठु से तां कंप्लेन करले जे आमे आ कोन करबू हमकु तमे किछि हेल्प करो आउ काइना सब कंटामिनेंट हे जाउची ये लेपिडोप्टेरा द्वारा कॉटन कंटामिनेंट हे जाउची कॉटन बॉल वार्म ता कहंदी से भीतर को फणा करिक पसी जाए आ कॉटन जेतेबेले खोलिबो फळ भी देखा जाउथियो बाहर जना पड़िबनी बाहर जे भीतर पको खाइची बोली किन जेतेबेले तमे ओपन करिवो ता भीतर सब ब्लैक हे जाइथिबो instead of cotton fiber you will get black fiber white fiber you will get black fiber ସେମାନେ ତାପରେ ସେଠୁ ଚନ୍ଦ୍ରବାବୁ ନାଇଡୁ ଏଇ କଥାଟା सेंट्रल गवर्नमेंट को नेले जे बे रिसर्च ये हो आरंभ हो आउ कौन करा जीवो रिसर्च रे सेतेबेले जेनेटिकली मॉडिफाइड क्रॉप माने फोर फ्रंट रे थिला जे केमिति करिबा जेनेटिकली मॉडिफाइड क्रॉप केमिति करिबा कॉटन रो केमिति रेजिस्टेंस वैरायटी डेवलप करिबा सेडू एमाने जेतेबेले गोटे इन गवर्नमेंट ऑफ इंडिया
एई प्रोजेक्ट टा से निजे भी कला प्लस यूरोपियन कंट्रीज आ यूनाइटेड स्टेट्स कहने से दी जण जाक हमठू कॉटन नौथिले अमेरिका गवर्नमेंट किछि नौथिला यूरोपियन कंट्रीज भी नौथिले कहना ब्रिटिशर मैंने आगु नहीं चंदी कॉटन तेणु से एटा थिला हमर तांग संगे ट्रेड टा ए ट्रेड टा किंतु हमर तो कॉटन नहीं आमे तांगु दबो कोन तेणु तांकर बहुत फैक्ट्री बंद हो गला माने हमर तो बंद हैला ही हैला तांकर भी बंद हो गला तेणु से माने इंटरेस्ट नेले जे नहीं एटा भी दैट विल बी ए अपकमिंग रिसर्च टॉपिक कहना तमे जदी रिसर्च करके भी हमहु किछि क्रॉप माने मंजी दबो ताहले भी आमे तुमको कॉटन सप्लाई करू सेटू एमती कि इंडिया रे भी 10टा कि 12टा लैबोरेटरी को ए प्रॉब्लम टा दिया हला और से माने तांको इच्छा रे चॉइस रे नेले तो प्रथमे अमेरिका गवर्नमेंट रो मोंसांटो से कंपनी सी प्रथमे कहला जे मु आपन को जेनेटिकली मॉडिफाइड कॉटन सीड देबी सेटू तापरे अन्य साइंटिस्ट माने सेटू भाबिले से माने एमिता अमेरिका सबले सबु माने रिसर्च काम रे सबले से आगे थाए आइदर यूरोपियन कंट्रीज नले अमेरिका ए दी जण की हेले गोटे आगे रही थांदी तो ए जेनेटिकली मॉडिफाइड क्रॉप रे तेणु सेठू माने गवर्नमेंट ऑफ इंडिया कहला जे हां हमें तमठू सीड नबू किंतु विथ एग्रीमेंट कोन एग्रीमेंट जे आमे जानिनु वेदर योर सीड्स आर जेनेटिकली अप टू व्हाट एक्सटेंट इट इज जेनेटिकली मॉडिफाइड किंतु आमे तमठू एबे प्रथम बैच रो मंजीटा बिना पैसा रे किनिबू आउ जदी कॉटन बाहरला आमे तुमको देबू तापर तमरो पैसा कथा आमे तम संगे कथाटा करिवु आउ जदी किंतु तम सीड न हैला माने गोटे जनरेशन रो आ गोटे जनरेशन को जिबा पर जोटा कि हमरो सब बेले डाउट थिला जे प्लांट हैला ऑटोट्रोफिक ताकू तमे जोर जबरदस्ती करी पारिबो नाही जेतिकी तार इच्छा हबो से सेतिकी दबो तापर जेबे से चाहिबो से जीन के डिग्रेड करके फोपाड़ी काढी की दे दो से तम पय एक्सप्रेस करिवनी तेणु जेहेतु ए डाउटा तांकर थिला सेठु से माने तांको संगे या रखिले कंडीशन जे जदी हमरो किछि लॉस हैला ताहले तमे से लॉस को भरणा करिवो धर हमरो नेले फार्मर माने आमे सिना तमठू आनिलु मंजी आगो तापर कॉटन दबु किंतु आमे तो फार्मर कोठो आ सेमती फ्री ऑफ कॉस्ट रे आनि परिबने तांकठू आमे जाहले किछि पैसा देकी दबु मे बी सब्सिडाइज रेट किंतु किछि हेले पैसा नबु तापर से माने तुमको देबे माने कॉटन देबे तुमको से भी राजी हला अमेरिका गवर्नमेंट भी राजी हला बिना पैसा रे से हमको मंजी सप्लाई करिवो आउ कॉटन हेले से नबो लॉस हेले से भरणा करिवो तो गोटे जनरेशन गोटे वर्ष माने कोन करले ना प्रथम वर्षटा हेला माने गछ हेला रेजिस्टेंट कॉटन हेला आउ जहा कॉटन बाहरिला तांकू दिया हला से जो प्रथम वर्ष जो मंजी हैला एमाने ता देहरु कोन कल आ कोन सब वर्ष जने लोक मंजी किनिबो कि से मंजी भी बहुत कॉस्टली आम फार्मर कर कि आम कंट्री रो कैपेसिटी नाही जे से मंजी किनि की माने ये कर परिबो सप्लाई कर परिबो तेनु से माने कोन करले ता देहरु हेल्दी मंजी जेतिकी सेतिकी बाछि की पुनी नेक्स्ट ईयर पय रखिला पर जेतले से माने कॉटन बुनिला परे देखाला जे इन्फेक्शन हैला आरंभ हैला जेतले इन्फेक्शन तापरे नेचुरली आउ एगो गवर्नमेंट लेवल को कथा जाई माने आगो इंडिया गवर्नमेंट को जीवो तापरे अमेरिका गवर्नमेंट को जीवो तापरे सेटू रिप्लाई आसीबो ता भितरे कोन हैला एमान जेतले जानिले जे नेचुरली देयर विल बी ए र्यूमर माने कथा कोन एडा कोन लुचि की रहया कथा अछि जे somebody has spread the news कि अमेरिका हमको ठकी देला हमको एई मंजी देखी कोन गोटे सेथरे कहिले से माने आम साइंटिस्ट माने कहिले जे सीए सेथरे गोटे टर्मिनेटर टेक्नोलॉजी फिट करथिला कोन टर्मिनेटर टेक्नोलॉजी फिट करथिला जे से टर्मिनेटर टेक्नोलॉजी होचे गोटे वर्ष पर से जीन टर्मिनेट हे जिवो किंतु एक्चुअली सेटा जमारो फैक्ट न केना गोटे वर्ष पर मंजी जेहेतु मंजी रे जेनेटिकली मॉडिफाइड जीन्स ता थिला तेणु से जीन एक्सप्रेस कला गोटे वर्ष नेक्स्ट वर्ष को कलानी एडा हबो जेनेटिकली मॉडिफाइड ऑर्गेनिज्म रे एडा हबो जदी हम लैब रे ग्रो करोचो दैट इज अ सेपरेटिस्ट किंतु फील्ड को नेला परे फील्ड विल कंट्रोल योर plant will be controlled by the environment in the field plant will control by the atmosphere in the field in the open air in the open space
सी आउ सेतेबेले देखिबनी जे केना ए जीन टा जदि प्लांट रो नेटिव जीन हेथांदा ओरिजिनल जीन हेथांदा ताहले से एक्सप्रेस करथांदा किंतु तमे ताको मॉडिफाई करके जबरदस्ती पुरैछ तेणु एनवायरनमेंट रो इच्छा हेले ताको अलाउ करबो सिग्नलिंग करबो नहल नै सेई टाइम रे माने एतिकी कथा हेई र्यूमर सबडे स्प्रेड हैला जे अमेरिका गवर्नमेंट हमको ठकी देला हमर आ हेई परिबनी किछि ता भितरे बहुत लोक सुसाइड कर देले बहुत लोक माने गोटे गोटे गां पूरा तांकर निश्चिन्न होई गला एते फार्मर मास सुसाइड माने हमर जेंती जो ब्रिटिशर माने थिला बेले पंजाब रे हेतिला गोटे जालियाना वाला हत्याकांड सीए Yes, एई ma'am. भले हैला माने पूरा गोटे गोटे गां पूरा ये हे गले लोक जेंती हमर सुपर साइक्लोन हैला 99 रे गोटे गोटे गां पूरा कोस्टल बेल्ट रु पूरा बाली माडी गला सेई भले हैला माने गोटे गोटे गां रु पूरा फार्मर्स वाइप आउट हे गले परिवार जो माने काम करथिले तो कि आ गोटे अधे जो माने छोट पिला कि जो माने काम करू नथिले कि सीनियर सिटीजन एमती रही गला पारे चंद्रबाबू नायडू सेठू तांको एलिगेशन कला गवर्नमेंट को जे तमे माने टर्मिनेटर टेक्नोलॉजी फिट करके एबे आउ कॉमन मैन को कथा रहिलानी एबे रहिला जे साइंटिस्ट मान कथा तेणु आम साइंटिस्ट माने कहिले जे सी टर्मिनेटर टेक्नोलॉजी फिट कला सेथिपय सेकंड जनरेशन रे सीड हेई पारलानी तापरे से टर्मिनेटर टेक्नोलॉजी से फिट कला बोल सेटा नुह किंतु पर सेटा जणा पड़िला सेतेबेले तेणु सेथिपय ताकू जेहेतु हमर एते लोक सुसाइड कले सबु फैमिली के कंपेंसेशन दिया हबो तेणु सबु फैमिली के जो कंपेंसेशन दिया हला सेटा से कंपनी रु क्लेम करा हला मोनसांटो कहना कंडीशन से या थिला तो अमेरिकन गवर्नमेंट से कंपेंसेशन देला आउ तांको दिया हला ता परठू माने एते लोक मरिबा परे एटलीस्ट यू हैव टू लर्न सम लेसन जे तमे प्लांट देहरे जहाँ भी चाहिबो प्रोड्यूस करि पारिबो नाही फॉर एन जनरेशन F1 जनरेशन रे होतो हेई पारे F2 रे भी हेई पारे F3 जाय भी हेई पारे मैक्सिमम टाइम टू नेकी तापरे प्लांट रो इच्छा हले से करबो इच्छा न हले न करबो तेणु तापरे आउ प्लांट ऊपर कहीं डिपेंड करि पारलेनी आमे आजी वी आर नॉट इंटरेस्टेड फॉर तापरे प्रथम यूरोपियन कंट्री बंद कर देला जेनेटिकली मॉडिफाइड फूड तापरे अमेरिकन गवर्नमेंट बंद कर देला आ इंडिया तो एमिति केबे भी फॉर नथिला काहेकि ना जेनेटिकली मॉडिफाइड फूड जो बीटी ब्रिंजल हमर आसिला मार्केट को से कहला आमे जदी बाइगन सेते बेले गोचे 1980 रो तो 80 रु आरंभ होई के 2000 पर्यंत आसिला काना हमर जो मास सुसाइडल फार्मर्स एडा 2002 रु 4 भीतर हैला ए एपिसोड टा तो सेते बेले जदी हमर एई जनरल बाइगन 20 टंका कि 30 टंका रे केजी मिलुचे से मिलुचे 50 टंका कि 60 टंका रे एंड दैट टू लोक मानकर भी मन भीतर एटा गोटे एथिकल इशू रहिला जे जो जीन टा हमें भर्ती करले बैसिलस thuringiensis रो जीन टा भर्ती करले इंसेक्टिसिडल जीन जे ता भीतर गोटे पोको मारिबा जंत्र रहिला जनरल लोक कोन भाबिबो व्हाट ही नोज अबाउट जीन कि ये गोटे टॉक्सिक जीन आ गोटे टॉक्सिक प्रोटीन प्रोड्यूस करबो बोली से तो ता मुंडर रहलेनी से भाबले जे ता भीतर गोटे पोको मारिबा जंत्र रहिला जदि पोको मारिबा जंत्र रहिला ताहले आमे भी ता खाइले भी हमर किछि हे जाई परिबो तापरे मे बी इट वाज नॉट श्योर कि से माने आमे तो खेरते पर्यंत जाई गलेनी केना एक त हमर पैसा नै आमे एते बेकार जिंस रे मुंड काहे खेलेबा आमे सेमती करि परिबानी कंट्रोल कंडीशन दे से माने किछि जेनेटिकली मॉडिफाइड क्रॉप करले किंतु देखिबा पई किंतु से माने ग्रीन हाउस कंडीशन रे करले आ हमर एते पैसा नै जे एकर एकर जमी को आमे ग्रीन हाउस कर परिबा तांकर अछि पैसा से माने एकर एकर जमी की ग्रीन हाउस करले ता भितरे करले तेणु से कंडीशन रे से माने माने एई सबु जिंस प्लांट पाई धीरे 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 वाइप आउट हे गला जे आमे बहुत पैसा खर्च करले किंतु एंड प्रोडक्ट इज नथिंग जे बैक्टीरिया रु बाहर करके आमे एडिबल वैक्सीन जो गोटे हेतिला जे आमे को डिजीज पे वैक्सीन भी तैयार करि परिबा एडिबल वैक्सीन माने कोन तमे को गछ देहरे गोटे फल देहरे तमे ताकू ए करबा आलू रे चेष्टा करा हेतिला तो हेई परिबो किंतु तमे ताकू केते दिन जाय रखि परिबो
केते दिन जाए यूज कर परिबो सेटा होची कथा माने प्लांट को तमे केते दिन जाए यूज कर परिबो प्लांट देहर बहुत ट्राई करा हिची प्लांट देहर ट्राई करबा छडा हमरो आमे डायबिटीज हेले कलरा खाए खाए ना नहीं यस खाएटी मैम। हाँ Yes, कलरा ma'am. रे हाँ कलरा रे गोटे इंसुलिन अच्छी जे सेटा होची ताकू आमे कहचे पी इंसुलिन कहना इंसुलिन रो समस्तଙ୍କର ସବୁ इंसुलिन रो स्ट्रक्चर एका भलिया इंसुलिन रो स्ट्रक्चर अमीनो एसिड एटा गोटे प्रोटीन तेनु तार अमीनो एसिड स्ट्रक्चर भ्यारी करे तो कलरा रे जो इंसुलिन थिला सेटा को पी इंसुलिन काहे कि आमे कहले ना प्लांट इंसुलिन बोली तो सेटा को भी आमे आमे चाहिले जे नै कलरा रे भी आमे आमे जानिने केते को कलरा रे भी वैरायटी अछि गोटे छोट अच्छी गोटे बड़ अच्छी गोटे मिडिल साइज अच्छी पत्र रे केते इंसुलिन आछी तो ताकू भी आमे चेष्टा करके प्रिजर्व करके रखि पारने सेति आमे खाली कहउचा हम डायबिटीज हेले कलरा खाओ कि डायबिटीज हेले एटा खाओ कना तार अमाउंट केमिति बढ़िबो कि कोन करबो हां आमे पेस्टिसाइड किछि दे देबा कि सेतरे मैन्योर किछि दे देबा कि आजकल बायो फर्टिलाइजर दे देबा सेमति हेले बढ़िबो जदी बढ़िबो किन ताकू भी आमे किछि मॉडिफाई करि पारने माने जहा जहा भीतर अच्छी ताकू भी आमे मॉडिफाई करि पारुने आउ आमे अलगा आउ फॉर्म रे कोन तयार करि परिबा तेनु आमे एई जीन ताकू बैक्टीरिया हेइची बोली आमे ताकू कंट्रोल कंडीशन रे रखिचे फर्मेंटेशन रे इंसुलिन बाहर करचे लैबोरेटरी रे तयारी करूचे ताकू ड्रग करके बिक्री करूचे बैक्टीरिया हेइची बोली जदी प्लांट हेइ थांदा से केबेठू वाइप आउट हेइ सारंतानी तेनु आमे करि परिबानी माने काहे की करि परिबानी एया हला हमर लिमिटेशंस हला बुझियला यस मैम। बुझियला हला तेनु आमे जते बेले भाबिबा जे फाइटो रिमेडिएशन करिबा कि बायो रिमेडिएशन करिबा ताहले केमिति करिबा बायो रिमेडिएशन बैक्टीरिया रे हेले लिमिटेशन हला एया प्लांट रे हेले माने हेइ परिबो किंतु नेचुरली जो प्लांट बायो रिमेडिएशन करि परिबो जेमती बड़ बड़ गछ लगेले से माने मेटल कंटामिनेशन नहीं पारिबे इंदी यूकैलिप्टस रे एटा देखाइ जे यूकैलिप्टस तार भी अलगा ये अछि यूकैलिप्टस जते बेले लगा जाए सेते बेले से सॉइल टा पूरा डिग्रेड हे जाए माने नाइट्रोजन डिप्लीशन पूरा हे जाए माने से सॉइल टा आ किछि रहेनी किंतु एटा देखाइ जे यूकैलिप्टस रूट रो मर्क्यूरी आ क्रोमियम दीटा जाक रिमूव करिवार कैपेसिटी अछि एटा क्रोमियम जो क्रोमियम रिडक्टेज तयारी करे से दैट हैज बीन डिसाइफर्ड एंड दिल्ली आईआईटी रो जने साइंटिस्ट एटा को डिसाइफर करथिले किंतु तुमको ता संगे आउ डिसएडवांटेज नबाक पड़िबो जदी तुम यूकैलिप्टस ग्रो करूचो ताहले सेही एरियाटा पूरा रही जिवो माने से एरिया रे से सॉइल रे आउ किछि फर्टिलाइजेशन किछि रहिबन से पूरा डिप्लीट हे जिवो से सॉइल तमे आ सेथरे किछि ग्रो करि पारिबन हला तेनु एटा हला बड़ ट्री हेले एटा हला लिमिटेशन आउ गोटे हला जदी तमे छोटो प्लांट सपोज छोटो प्लांट तमे ग्रो करिवो छोटो प्लांट ग्रो करले तार हला जे तमे तापरे ताकू केमिति यूटिलाइज करिवो खाली धर तमे गोटे फॉर एग्जांपल मु कहूची आजोला ना सुनिथिबो सुनिचन ना नहीं Yes, हाँ ma'am. अच्छा सेटा को ग्रुप रो प्लांट algae fungi ब्राइफाइटा टेरिडोफाइटा जिम्नोस्पर्म एंजियोस्पर्म को प्लांट को कहना प्लांट हिसाब रे पुणी आमे से अनुसार ये करबा ना एटा तो सब पढिथिबो तुम +2 रे algae fungi तो पढिथिबो ना यस नहीं मैम। पढिचो ताले ये algae हां को एज अ लॉट ऑफ फंगाई Yes, ग्रुप ma'am. रहे। माडो मैंने सॉरी। जाई आ कोन हेतिबो को मैडम आलजी ही थी वो। आई algae केमति हबो आजोला बोले नहीं algae हबो ना ना algae हबोनी वाटर बॉडी रे ग्रो करे दैट इज ट्रू किंतु जिम्नोसोम। हाय जिम्नोस्पर्म हेले एक्सोटिक प्लांट्स माने हिल रीजन रे ग्रो करिवे हिल टॉप रे ग्रो करिवे देखु जुटी साइकास
बोटानी डिपार्टमेंट सामने जो हाँ अच्छी हाँ अच्छे साइकस सी केमती पानी रे रहिबो से भलिया गछ पानी रहि परिबो माने सेही जातीय गछ केबे पानी रहि परिबो नहीं नहीं से 4 वर्ष रे थरे तार फूल फुटुथिबो पत्र भी माने से केबेठु लागिची भाबे आमे से डिपार्टमेंट को जेबेठु एंट्री करलुनी से गछ सेबेठु लागिची एटा होची टेरिडोफाइट हैला आजोलाटा हला गोटे टेरिडोफाइट वाटर फॉर्म बोली ताऊ कोहंती हैला आमे ओके त मैम आजोला फिलिकुलोइडिस बोली गोटे अछि स्पीसीज अछि से कोन करे ना लेड को रिमूव करे अच्छा लेड हला गोटे टॉक्सिक मटेरियल ना नहीं यस मैडम अच्छा लेड टा हमको ट्रैफिक रे बहुत मिले कोठु आसे सेटा ट्रैफिक रे पेट्रोलियम रू मैडम नहीं जो माने फ्यूम्स एग्जॉस्ट हुए व्हीकल्स रु सेथरे लेड ऑक्साइड आसे हैला से फ्यूम्स हला रिच इन लेड ऑक्साइड हैला से आजोला टाकू यूज करा हला लेड रिमूव करियारे से रिमूव करे माने 80% रु 90% आजोला रो भी स्पीसीज अछि अलगा अलगा आजोला पिनाटा आजोला बाइफरकाटा माने डिफरेंट डिफरेंट स्पीसीज अछि तो सी स्पीसीज अनुसार सी रिमूव करे किंतु आमे सी आजोला धर गोटे आमे रखिले आजोला जेमती से रिमूव करूची माने एयर रु तो रिमूव कर परिबनी वाटर को आमे छाडिले लेड को छाडिले आ सेही वाटर बॉडी रु आजोला रिमूव कला तापरे आजोला जेमती बिलाती दळ माडुची कि हाइड्रिला माडुची माने आइकनिया कि हाइड्रिला जेमती माडुची सेमती आजोला माडी जिवो पानी रे काने से माने पॉल्यूटेंट रिमूव कर तापरे आमे ता कोन करिवे व्हाट विल डू खाली बायोमास छोड़ा आउ किछि करि परिबानी जेहेतु सेथरे एते लेड अछि माने आमे सॉइल टाकू सॉइल वाटर एयर को पूरा खराब करके छाड़ छाड़लेनी माने आ कोनोसी काम रे से लागि परिबनी माने एते पॉल्यूशन हे गलानी जे आमे ताकू रिमूव करले भी तापरे व्हाट नेक्स्ट रिमूव होला पानी ठीक हे गला किंतु ए जो गछ हेछि आकु तो पुनी नेकी कोठी ओटे पकेइबो ना नहीं से जो आजोला तमरो लेड अब्जॉर्ब कला सेही आजोला को तुम कोन करिवो काना ताकू जोठी पकेइबो सेही सॉइल कंटामिनेशन हो आउ ये तो एमतिया जिंस नुह जे तुम कहबो आमे सुखै की पोडी देबो सुखै पोडी देले कोन होला से सॉइल रे रहिला ना नहीं हला जदी आमे बड़ गछ नउचे ताहले या प्रॉब्लम जे ता रूट एताडी की स्प्रेड हे जाउची जे जदी फ्रूट बियरिंग ट्री हेथियो से केबे हेले भी नबनी ए जिंस गुडा काहे कि ना तार रिप्रोडक्टिव सिस्टम माने प्लांट जते बेले रिप्रोड्यूस करे सेते ना आमे प्लांट रो किछि केयर नउनी सी तार निज मन इच्छा फल दउची हमकु फूल दउची हमकु का जहा में केयर नउचे इंडोर प्लांट रो हम भाबजे जे आकु लगेले घर भलो हे जिवो आकु लगेले ऑक्सीजन मिल जिवो सेति बाय हमें केयर नउचे नहले अदरवाइज वी डोंट केयर फॉर द प्लांट्स से केयर करूने बोले हमकु एति असुविधा होउची तेणु आम बड़ गछ को हम तो छोट गछ को केयर करना बड़ गछ को केयर करे आ फ्रूट बियरिंग प्लांट केबे हेले अब्जॉर्ब करबनी तमरो पॉल्यूटेंट काहे ना सी सब बेले देखिबो तार निजर सेफ्टी से कोमरो जो पटे पॉल्यूशन बेसी थिबो से पट एरिया को छाडी की तार रूट को अलगा आड़ को स्प्रेड कर दबो जो बड़ को पॉल्यूशन नथिबो आ जेति की अब्जॉर्ब करला से सेठी माने दैट इज फाइटो ऑगमेंटेशन से रूट रे रहिबो से रूट ताको अब्जॉर्ब करके सेठी मरि जिवो से जगह रे ही रहिला से छाडीबनी ऊपर को केबे हेले काना ऊपर को छाडिले जदी से हेवी मेटल छाडिबो ताहले तार रिप्रोडक्शन केमती हबो आ तार सबु एनर्जी सबु मेटाबोलाइट जेतले से रिप्रोड्यूस करे सेति पई जो गछ गुडा रिप्रोड्यूस करंती आ तुमको फ्रूट्स दियंती जे थ्रू आउट ईयर दउचंती अलगा क्लाइमेट रे दैट इज सेपरेट इशू जेमती तुमरो तथापि भी थ्रू आउट ईयर कोन माने जेमती हमरो हमरो आम स्टेट रे एप्पल गार्डन नहीं किंतु हमरो जो खरा दिन फ्रूट्स अछि धर आंब हला पिजुड़ी हला पणस हला से वर्ष रे गोटे थर फल दे काना वर्ष सारा से लागी लागी रेनी सीजन पर से बढ़िबा आरंभ करे बढ़ी की आरंभ करके तार सबु मेटाबोलाइट एकाठी एक्युमुलेट करके रखे जे केते बेले रिप्रोडक्टिव सिस्टम आसीबो आ तार फ्लावरिंग हो फ्रूटिंग हो तेणु सी केबे हेले नबनी ए टॉक्सिक जिंस सी केबे हेले नबनी कने सी नेले भी कोन करियो से नेले भी सेंती रहिबो
देखिबो तमे जो जगह बहुत पॉल्यूशन आउ बड़ बड़ गछ आगु लगा हो जाइथिला एबे इंडस्ट्री हो गला पॉल्यूशन हो जाउची से गछ सेमती खाली किछि पत्र थिबो से सेमती रहिथिबे तांकर किछि रिप्रोडक्शन हो नथिबो फ्रूट बेयरिंग प्लांट लगेले भी फ्रूटिंग हबनी तेणु तमे जो एवेन्यू प्लांटेशन रे तमे रखुच एवेन्यू प्लांटेशन प्लस पॉल्यूशन ऑब्जर्वर एबे आउ खाली एवेन्यू प्लांटेशन होउनी रोड साइड रे हमें जो गछ लगौचे एबे हमें दीटा पर्पस पे लगौचे एवेन्यू प्लांटेशन भी हबो आउ प्लस पॉल्यूशन ऑब्जर्व भी करथुबो तेणु आमे खाली जो गछर कैनोपी भलो अछि से भलिया गछ लगौचे गोटे हला बोळ गछ हला तार सेटा गोटे एवरग्रीन ट्रे अपरूटेड बहुत कम हुए सी तेणु से गछ आमे लगौचे किंबा लिंब गछ जोटा हमको बेसी भी दरकार नहीं माने दरकार नहीं माने आमे ताकू हां लिंब गछ ता जहा हले भी चलिबो आ जेहेतु तार एतिकी माने डिफेंसिव बायोमोलिक्यूल अछि तेणु सीए तार से एई कैपेसिटी अछि जे सी किछि मेटल अब्जॉर्ब करिकी डिग्रेड करि परिबो माने सेमती गछ को हमें जहार तथापि लिंब गछ गोटे टाइम रे पूरा सेनेसेंस हो जाए तार सब पत्र झड़ी जाए तेणु प्रॉब्लम है जे आमे जदि प्लांट को नेकी फाइटो रिमेडिएशन करिबा ताहले बड़ प्लांट नेले तार भी प्रॉब्लम अछि छोटो प्लांट नेले तार भी प्रॉब्लम अछि एग्जांपल देखि कहली जदि छोटो प्लांट नौचे आजोला टाइप रो वाटर बॉडी किछि नौचे आ छोटो प्लांट नेले तुमको वाटर बॉडी ही नबाक पड़ी वाटर बॉडी रे काहे कि ना जदि तमे छोटो प्लांट को एमती खाली सॉइल रे लगोजो केना तार लाइफ हर्ब तुम तो हर्ब श्रब ट्री जानिथिबो हर्ब रो गोटे लाइफ टाइम अछि से 4 मास भितर तार होल लाइफ सार दबो जर्मिनेट करिवो रिप्रोड्यूस करिवो तापरे मर जिवो से एडी की छोटिया प्लांट ता भितर से केते पोल्यूशन अब्जॉर्ब करिवो अब जेति की अब्जॉर्ब करियो जदि फ्रूट बेयरिंग प्लांट जेंति पल्सेस मुग डाली बिरी चना कोलथ हरड एई गुडा को हमें केबे हेले यूज कर परिबानी आ धान गहम आकु भी हमें केबे हेले यूज कर परिबानी फाइटो रिमेडिएटर केना हमें तो खाइबा आ मन रे सब बेले शेयर हो जिवो जे एति की मेटल अब्जॉर्ब करथिबो क्रोमियम हो कि लेड हो कि आयरन हो कि जिंक हो कि जहां भी हो अब्जॉर्ब करथिबो हमें खाइबानी फॉर एग्जांपल तुम गोटे कहूची जे तुम जानिथिबो नाल्को रो आश पॉन्ड अछि जानछ ना नहीं यस मैम अच्छा नाल्को आश पॉन्ड रे फ्लडिंग हेतिला जानछ फ्लडिंग माने कोन देखो आश पॉन्ड माने तांकर जो बाई प्रोडक्ट जो फ्लाई एश जो गुडा को इटा तयार करियारे लगा होची आजकल इटा रे रोड रे लगा होची केना एते बढ़ी गला बोली ताकू सेसको इटा और रोड रे लगा हला केना एग्रीकल्चर रे जति की यूज हेई परिबो जति की न हेई परिबो नाही तो से थ्रू कोन हला ना आश पॉन्ड माने से माने आश पॉन्ड रे आश भी जे आश ता जतले जाए बाहर को से पानी संगे स्लरी हेई की जीवो केना तमे सेंते आश पाउडर छाडी परिबोनी जदि पाउडर फॉर्म रे छाडीबो ताहले से पाखरे 7 किलोमीटर पर्यंत जति गां थिबो सब पूरा माने पोती हेई जीवो सेथरे से पाउडर रे हला तेणु तमे स्लरी करिकी छाडीबो किंतु स्लरी करिकी छाडला परे से पॉन्ड रे जाई की डिपोजिट हला तमे टाइम टू टाइम सफा करबा दरकार सफा एमाने कोन करले आ सफा न करिकी सेंती खाली डिपोजिट कर चलले तो जेते बेले ओवरलोडेड हबो जेंती फ्लड आसिले माने पानी सबडे माडुची सेमती गोटे थरा आश पॉन्ड फाटी गला जते बेले काने से पानी सहित जमा हेची सेमती बन्या हला बेले भासी गला सबु आश भासी की जाई की से पाखरे 3 किलोमीटर रेडियस रे जेते गां थिला सबु गां रे पसी गला से आश आउ पाखरे पाखरे किछि बिल थिला से बिल रे भी माडी गला जो वर्ष आश पॉन्ड फ्लडिंग हला तापरे कने वर्षा दिन पर फ्लडिंग हला वर्षा दिन पर हला को धान रे फूल बाहर पड़ी थाए धान गछरे तापरे वर्षा दिन पर सेटा माने नवेम्बर डिसेंबर बेल को धान कटा हो जाय आ हमर सेप्टेम्बर पर्यंत वर्षा दिन रुहे तो सेई जो फ्लडिंग परे जेति की धान भी अमल हला लोक ताकू खाइबा को पसंद करले नाही नेले नाही से धान काटिकी आउ कंपनी रु कंपेंसेशन मागिले जे हमरो एतिकी एक्चुअली भूल आंकर एमाने फ्लडिंग करिसंती
ତେଣୁ କମ୍ପେନସେସନ ଦବ कंपनी ସବୁ जो लोक मानकर जमी रे आस माड़ीगला सेमानकु देला माने से धान से बिलर सेमती पड़िकी रहिला गाई गोरु जहा सिकी खाइले आउ से धान कटा हला नहीं कि घर को गला नहीं हला कहीं कि ना आस्पन रे हेवी मेटल भी किछि रहउची किछि क्रोमियम रहउची किछि मर्क्यूरी रहउची लोकंकर सेटा मन भीतर रहिला जे गछ निश्चित भाबरे नेइथिबो हेवी मेटल आमे बाहरु चावल किनिकी खाइबु सिना आम धान आनिबु नाही घर को हला तेणु तो आमे मैम जतबेले हां पचार पचार तो मैम सेई जगह रे कहीं फाइटोरेमिडिएशन हलानी जदि चाहिथिले भी कर परथानते फाइटोरिमेडिएशन कहा कोन लगई करिवे धान बिलक सेटा लोक मानकर पर्सनल प्रॉपर्टी फाइटोरिमेडिएशन करिवो जतबेले तमे कोनोसी फ्रूट की क्रॉप बियरिंग प्लांट रखिबोनी सेटा पर होची एया प्रॉब्लम माने ताको आ धान भलो भी हेतिला एमिति न जे धान खराब हैला माने धान बिलर से माडी गला तापरे धान भी भलो हैला काना किछटा नुवा जिंस जाईची ना फील्ड को मे बी सेथरे किछि मर्क्यूरी जाइथिबो किछि लेड जाइथिबो जहा भी टॉक्सिक हेवी मेटल थिला से आसरे किछि किछि से धान को भी जाइथिबो किंतु बहुत माने टेस्ट करथिले भी हेथांदा किंतु लोको से माने हेले इलिटरेट लोको गाँ लोको से माने मानिबे जे नाही धान रे लेड नाही तमे जते कहिले भी सुधा से माने मानिबे की ना तेणु से माने नेले नाही आ फाइटोरिमेडिएशन तमे करिवो केंती आइदर ताकू वाटर बॉडी को कन्वर्ट करिकी किछि छोट गछ लगेइबो किंबा बड़ गछ लगेइबो तेणु किए कहा धान बिलटा को बड़ गछ लगेइबो छाड़िबो की ना छोट गछरे देबी हे परबो हेई थार थांदा किंतु से माने कहले आमे धान बिल माने छोट गछ जहा भी लगेले ता फसल से माने खाइबेनी तापरे से माने कोन करले से काढी की से फ्लाइया सब काढिले सेथरु काढिले पुणी तांकर जो जो जति की माडी जाइथिला ता देहर एक्स्ट्रा माटी पकेइले पुणी ताकू कल्टीवेशन करले जे जहा रहिला गोटे मिनिमल अमाउंट रहिला आ सीए गछ को एते नष्ट करिवो नाही माने जहा भी हेवी फ्लाइएस मेटल टा हां केमती करले सेटो फ्लाय सुखी गला पर काढी देले गुण धान जतेबेले नेलेनी से माने सेई धान सहित ऊपर ऊपर रहिला ना सेटा माने जतेबेले जेंती तमे भाबो केबे जदी फ्लड देखिथिबो फ्लड जाए फ्लड गला पर पानी छाडी गला पर ऊपर माटी रहि जाए माटी उडा रहि जाते बास फ्लाइयास हला सेया पानी छाडी गला फ्लाइयास रहि गला ऊपर अच्छा से फ्लाइयास जेंती रोड तयारी होची घर तयारी होची फ्लाइयास पके के हम से जगह को सॉलिडिफाई करचे हला से फ्लाइयास को सेमती काढी देले मैनुअल लेबर रे कोडी कोदाଳ फाउडा धरिकी काढी देला पर तापर तांकर नेक्स्ट वर्ष धान चाष करले लोक पर्सनल ये हले देबेनी तापर माने फ्लाइयास फ्लडिंग हेजिबो बोली पाखरे पाखरे माने फ्लाइयास तो सेतेबेले डिस्पोज भी हेई पार नथिला एबे तो से माने डिस्पोज करलेनी जे रोड तयारी हबाकू ब्रिक तयारी हबाकू गवर्नमेंट ऑर्डर देला जे फ्लाइयास डिस्पोज करा जाऊ तेनु फ्लाइयास एबे से माने फ्री ऑफ कॉस्ट रे फ्लाइयास दोचंदी किंतु ट्रांसपोर्टेशन कॉस्ट हला तमरो ट्रांसपोर्टेशन कॉस्ट बहुत धर भुवनेश्वर रो गोटे लोक आनिबो अनुगुळ रु फ्लाइयास नालकोरु ताकू कॉस्टली पड़िबो तेणु से माने फ्लाइयास ताकू फ्री ऑफ कॉस्ट देले आ बेले बेले भी गवर्नमेंट रो काम थिले से माने ट्रांसपोर्टेशन कॉस्ट भी से माने निजे देकी ना नहले पॉन्ड फाटी जिवो फाटी गला आहुरी तां कंपेंसेशन देबा पड़िबो ता अपेक्षा एमिति खबर काज रे ना बाहरिबो जे फ्लाइयास फ्लडिंग हे गला पॉन्ड फाटी गला ता अपेक्षा बरं आमे जतिकी माने टाइम टू टाइम आकु रिप्लेस कर दो जार तयारी होची घर कोठा रास्ता जो सिटी हो जो एरिया हो जदि पाख पडुचे ताहले से नै जाओ फ्री ऑफ कॉस्ट रे मैम अनुगुल जति भी क्वार्टर सब बना होची हाँ बैरन लैंड जो माइन सब थिला हाँ माइन को रिकवर करिया पई तार माने डम्प्स वगैरह से एस रे फिल करा होची हाँ सेई जो सेटा सेठी पई पर लागिला से सुगु माने रही की आस पॉन्ड फटेबा अपेक्षा
ମାନେ ଗୋଟେ ଗୋଟେ ତାଙ୍କର ମାନେ ଗୋଟେ ଆସ୍ପଣ୍ଡର ସାଇଜ ଗୋଟିଏ, ମାନେ 4ଟା 5ଟା ଆସ୍ପଣ୍ଡ ଏକାଠି କରିଥାନ୍ତି। ଗୋଟିଏ ଆସ୍ପଣ୍ଡର ସାଇଜ ଆମ ଡିପାର୍ଟମେଣ୍ଟର ପୁରା ବିଲ୍ଡିଂ ଯେତିକି ଏରିଆ ଅଛି ତାଙ୍କର ଗୋଟିଏ ଆସ୍ପଣ୍ଡ ବିଲ୍ଡିଂ ଆଉ ଗାର୍ଡେନ ମିଶିକିରି ଯେତିକି ଏରିଆ ହବ ତାଙ୍କର ଗୋଟିଏ ଆସ୍ପଣ୍ଡର ସାଇଜ ହେଲା ସେତିକି ହେଲା। ତେଣୁ ତମେ ଭାବ ସେଥିରୁ ସିଏ ଯେତେବେଳେ ଫାଟିଥିବ ସେ କେତେ ବାଟକୁ ଯାଇଥିବ ଇମାଜିନ। ୟେସ୍ ମ୍ୟାମ୍। ମ୍ୟାମ୍ ଆମ ଘର ଅନୁଗୁଳ ହଁ 2011ରେ ହେଇଥିଲା ସେ ଆକ୍ସିଡେଣ୍ଟଟା। ସେତେବେଳେ ସ୍କୁଲ ବି ସବୁ ବନ୍ଦ କରାହେଇଥିଲା। ବାସ୍, ତେଣୁ ସେଇଥିରୁ ଭାବ। ଆମେ ଭାବୁଛେ ଯେ ହଁ ଆମେ ଫାଇଟୋ ରିମେଡିଏସନ କରିଦବା କି ବାୟୋ ରିମେଡିଏସନ କରିଦବା, କିନ୍ତୁ ଆମେ ଯେତେବେଳେ ସଏଲ ଟାକୁ ପୁରା ନଷ୍ଟ କଲେ ସେତେବେଳେ ଆମେ ଭାବିଲେନି ଯେ ଆମେ କେତେ ମ୍ୟାଗ୍ନିଚ୍ୟୁଡ ରେ ନଷ୍ଟ କରୁଛେ। ଯେତେବେଳେ ଗ୍ରୀନ ରିଭଲ୍ୟୁସନ ଆସିଲା ଏମାନେ କହିଲେ ଯେ 1966 ରୁ ଆରମ୍ଭ ହେଲା, 60s ରୁ ଇନିସିଏଟ ହେଲା, 66 ରୁ ଆରମ୍ଭ ହେଲା ଗ୍ରୀନ ରିଭଲ୍ୟୁସନ। ଏମାନେ କହିଲେ ଆମେ ଫର୍ଟିଲାଇଜର ଦେଇକି ଆର୍ଟିଫିସିଆଲ ଫର୍ଟିଲାଇଜର ଦେଇକି ଆର୍ଟିଫିସିଆଲ ପେଷ୍ଟିସାଇଡ ଦେଇକି ପ୍ରଡକ୍ସନ ଅଧିକା ବଢେଇବୁ, କିନ୍ତୁ ତା ସାଇମଲଟେନିୟସଲି ଦେଖିଲେନି ଯେ ଯୋଉ ଜିନିଷ ତମେ ଆପ୍ଲାଏ କରୁଛ ଦ୍ୟାଟ ଇଜ ପିଓରଲି ଟକ୍ସିକ, ସେ ଯିବ କୁଆଡେ? ତମର ଏଇ ଆଟମୋସ୍ଫିୟର ରେ ହିଁ ରହିବ, ସଏଲ ହଉ ଏୟାର ହଉ ୱାଟର ହଉ, ଆକୁ ଛାଡିକି ଆଉ ସେ ଯିବ କୁଆଡେ? ସେ ଜିନିଷ ଯେତିକି ପୋକ ମଲେ ମଲେ, ତାପରେ ସେ ଜିନିଷ କୁଆଡେ ଯିବ? ପୋକ ମାରିବା ପାଇଁ କି ଇଏ ମାଇକ୍ରୋ ମାରିବା ପାଇଁ ତମେ ଯେତିକି ଜିନିଷ ୟୁଜ କଲ ସେ ୟୁଜ ହେଇସାରିଲା ପରେ ଯିବ କୁଆଡେ? ତେଣୁ ୟେସ୍ କେତେ ମ୍ୟାମ୍, ସେଇ ବର୍ଷ ଯୋଗୁ ତ ହେଲାଣି। ୟୁଟ୍ରୋଫିକେସନ ବଢି ଯାଉଛି ଅଧିକା। ବାସ୍ ତେଣୁ ସବୁ ସବୁ ଜିନିଷ ସବୁ ପଲ୍ୟୁସନ ବଢି ବଢି ଚାଲୁଛି। ଗଛକୁ ବି ସାଇମଲଟେନିୟସଲି ଆମେ ଡିଫରେଷ୍ଟେସନ ବି କରିଦେଲେ। ଗଛ ରହିଲେ ନା ଆବଜର୍ବ କରୁଥିଲା। ସେ ଫଳ ନ ଦଉ ପଛେ, ଆମ୍ବ ଗଛ ଫଳ ଦେଲାନି, ମ୍ୟାଙ୍ଗୋ ଅର୍ଚାର୍ଡ ଥିଲା, ସେ ଫଳ ଦେଲାନି, କିନ୍ତୁ ଏତିକି ପଲ୍ୟୁସନ ତ ଆବଜର୍ବ କରୁଥିଲା, କିଛି ତ ହେଲ୍ପ କରୁଥିଲା। ଆଉ ଏବେ ତମେ ଲଗେଇବ, ତମେ କହିବ ଗୋଟେ 50 ବର୍ଷର ଗଛ ଯେତିକି ଆବଜର୍ବ କରିବ, ଗୋଟେ 5 ବର୍ଷର ଗଛ ସେତିକି ଆବଜର୍ବ କରିବ କି? ତମେ କହିବ ଆମେ ୟୁକାଲିପଟସ ଲଗେଇଦବୁ, ୟୁକାଲିପଟସ ଲଗେଇଲେ ସେ ବଢିଯିବ ଗଛ, ତମକୁ ଦେଖାଯିବ, ତମେ ଦେଖେଇବ ଲୋକଙ୍କୁ, ଗଭର୍ଣମେଣ୍ଟ କୁ ଦେଖେଇକି ପଇସା ନବ ଯେ ଆମେ ୟୁକାଲିପଟସ ଲଗେଇଦେଲୁ, କିନ୍ତୁ ତା ଦ୍ଵାରା ତମେ ସଏଲ କୁ ପୁରା ଡିପ୍ଲିଟ କରିଦେଲ। ସେ ସଏଲ ଆଉ କିଛି ବି ହେଇପାରିବନି। ସେ ସେମିତି ଯଦି ସେ ଗଛ ମରିଗଲା ଆଉ ତମେ ଗଛ କାଟିଦେଲ ତାହେଲେ ସେ ସଏଲ ସେମିତି ବାରେନ ହେଇକି ପଡିଲା। ଇଭେନ ସେଥିରେ ଘାସ ବି ଉଠେନି ୟୁକାଲିପଟସ ଲଗେଇଲେ। ତେଣୁ ଏଇଗୁଡା ହେଲା ପ୍ରୋବ୍ଲେମ ହେଲା, ଦିଜ ଆର ଦ ପ୍ରୋବ୍ଲେମ ଅଫ ଦ ବାୟୋରିମେଡିଏସନ। ବାୟୋରିମେଡିଏସନ ର ଫାଇଟୋରିମେଡିଏସନ ଟା ପାର୍ଟିକୁଲାରଲି ତାର ଯୋଉ ଟାଇପ୍ସ ଅଛି ନେକ୍ସଟ କ୍ଲାସରେ କହିବି। ରାଇଜୋଫିଲ୍ଟ୍ରେସନ, ଫାଇଟୋ ଭୋଲାଟାଇଲାଇଜେସନ, ତାପରେ ଫାଇଟୋଷ୍ଟାବିଲାଇଜେସନ, ଫାଇଟୋ ଅଗମେଣ୍ଟେସନ, ଫାଇଟୋ ଡିଗ୍ରେଡେସନ, ଫାଇଟୋ ଏକ୍ସଟ୍ରାକ୍ସନ, ଏଗୁଡା ହେଲା ତାର ଟାଇପ୍ସ। ସୋ ଆଇ ୱିଲ୍ ଟେଲ ୟୁ ନେକ୍ସଟ କ୍ଲାସ। ନେକ୍ସଟ କ୍ଲାସ କେବେ କରିବା? ହ୍ୟାଲୋ ତେଜସ୍ୱିନୀ, ୟେସ୍ ମ୍ୟାମ୍। ମ୍ୟାମ୍ କେବେ କରିବା ଆପଣ ନେକ୍ସଟ ଯେତେବେଳେ କ୍ଲାସ? କହିବେ ଆପଣ। ନାଇଁ କାଲି ତ ସଣ୍ଡେ ଅଛି, ତମେ କରିବନି କେବେ ହେଲେ। ମଣ୍ଡେ, ଆଚ୍ଛା ମଣ୍ଡେ କଲେ ମଣ୍ଡେ, ଆଚ୍ଛା ତମକୁ ସେକେଣ୍ଡ ହାଫରେ କ୍ଲାସ କଲେ କଣ ଅସୁବିଧା? ଆକାଂକ୍ଷା, ମ୍ୟାମ୍ କିଛି ପ୍ରୋବ୍ଲେମ୍। ପଚାରିକି ମତେ କହିବୁ ହେଲା ଗ୍ରୁପରେ। ହଁ ମ୍ୟାମ୍, କେତେ ଜଣ ଇଲେକ୍ଟିଭ କ୍ଲାସ ରହୁଛି ତ, ମାନେ ତ କେତେବେଳେ କେତେବେଳେ ତାଙ୍କୁ ଇଲେକ୍ଟିଭ ଦେଖିଦବା। କ୍ଲାସ କେତେବେଳେ ରହୁଛି? ମାନେ ଟାଇମ ଟା କଣ, ଆମ 5ଟା ଯାଏଁ 5ଟା ଯାଏଁ? ନା ନା ମ୍ୟାମ୍, ଏତେ ନୁହେଁ। ହଁ ମ୍ୟାମ୍ କେମିଷ୍ଟ୍ରି ମାନଙ୍କର ଏବେ ଷ୍ଟାର୍ଟ ହେଇଛି। ନାଇଁ କେତେ ମାନେ ତମର ଲାଷ୍ଟ ଲିମିଟ କେତେ ଯୋଉ ଇଲେକ୍ଟିଭ କ୍ଲାସ ର? ମ୍ୟାମ୍ ସେମିତି ମ୍ୟାମ୍ ସେମିତି ନାହିଁ। ହଁ
प्रीवियस डे ହଁ ही ସେମାନେ ଇନଫର୍ମେସନ ରେ କ୍ଲାସ କରିବେ ଆମେ ସେଇ ଆଚ୍ଛା ହିସାବରେ ତ ଆପଣଙ୍କୁ କହିବୁ ମାନେ ଆପଣ ହେଲେ ମଣ୍ଡେ ବି କରିବେ ତମର ନା ସେଇ କ୍ଲାସ? ନାଇଁ ତମର ସେଇ 11ଟାରୁ 5ଟା ଭିତରେ ହଉଥିବ ହଁ ମ୍ୟାମ୍ 11ଟାରୁ 5ଟା ତ ଲିମିଟ୍ ଥାଏ। 11ଟାରୁ 5ଟା ଧର ହୁଁ ଯଦି ମାନେ 5ଟା ଭିତରେ କେତେବେଳେ ସେମାନେ ଦଉଥିବେ ଯେମିତି ଆଜିଟା ସେମାନେ ଆଜି ବୋଧେ ହେଲାନି କ୍ଲାସ ନା ସରି ଯାଇଥିଲା ଆଜି ମ୍ୟାମ୍ ନାଇଟ୍ କ୍ଲାସ ହେବ ଓହୋ ଏବେ। ହବ ହଉ ତୁମେ ଯାଅ ଇଏ ଯେ ଯଦି ଧର ତମର ମାନେ 5ଟା ପରେ କଲେ 7ଟା 6ଟା 6:30 ନା ନାଇଁ ହବନି ହଁ ମ୍ୟାମ୍ ହବ ଆପଣ ଆମେ ନହେଲେ ଦେଖୁଛୁ ଲାଷ୍ଟ ମଣ୍ଡେ ଦିନ ଆମର ଆଲାଇଟ୍ କ୍ଲାସ୍ ଟା ପଚାରିଦବୁ କେତେବେଳୁ ସରିବ ସେଇ ହିସାବରେ ଆମେ ଏଇ କ୍ଲାସ୍ ଶୁଣ ମତେ ମେସେଜ ଛାଡିଦବ ହଁ ହଁ ହେଲା ମେସେଜ ଛାଡିଲେ ସୋ ଦ୍ୟାଟ ଅନ୍ୟମାନଙ୍କର ବି କ୍ଲାସ ଅଛି ନା ତେଣୁ ସେଥିପାଇଁ ହୁଁ ମାଇକ୍ରୋବାୟୋଲୋଜି ପିଲାଙ୍କର କ୍ଲାସ ଅଛି ତାପରେ ମୁଁ ଏଠି ରହୁଛି ଅଡ଼ଶପୁରରେ ଏମାନଙ୍କର ବି କ୍ଲାସ ଅଛି ତେଣୁ ସେଇ ଅନୁସାରେ ମୁଁ ତାଙ୍କ କ୍ଲାସ ଆଡଜଷ୍ଟ କରିବି ହଉ ତାହେଲେ ମ୍ୟାମ୍ ଆମେ ପଚାରିକି ଆପଣଙ୍କୁ ଇନଫର୍ମ ହଁ କରିଦବୁ। ତମର କୋଉ ଟାଇମରେ କ୍ଲାସ ଅଛି ତମେ ମତେ ଛାଡିଦେଲେ ମୁଁ ମାନେ ଫାଷ୍ଟ ହାଫରେ ମୁଁ କହିଲି ସେକେଣ୍ଡ ହାଫରେ କଲେ ମତେ ଟିକେ ବେଟର ହୁଅନ୍ତା ତ ଯଦି ମାନେ ଫାଷ୍ଟ ହାଫରେ ଛାଡିଦବ ସେକେଣ୍ଡ ହାଫରେ କୋଉ ଟାଇମରେ ଅଛି କହିଲେ ମୁଁ ତମକୁ ତାପରେ ଯେମିତି ଆଜି କାଲି ମୁଁ ତାକୁ କହିଲି ଯେ 11:30ରେ ହବ ମାନେ ଆମେ କ୍ଲାସ କରିବା ବୋଲି ସେ କହିଲା ମୁଁ କହିଲି ଯେ ହଁ କାଲି ଆମେ ପଜିଟିଭଲି କ୍ଲାସ କରିବା କିନ୍ତୁ ତା ପୂର୍ବରୁ ଫ୍ରି ହେଇଗଲ ତମେ ତେଣୁ ସେଥିପାଇଁ ସେ ମତେ ମେସେଜ କରିଦେଲା ସେମିତି ସେଇ ଆରାଉଣ୍ଡ ମୁଁ ଆଉ କିଛି ରଖିନଥିବି ମୁଁ ଯୋଉ ଟାଇମ ଟା ତମକୁ ଦେଇଥିବି ତମେ ଯଦି ଅଧଘଣ୍ଟା ପୂର୍ବରୁ କି ଅଧଘଣ୍ଟା ପରେ କରିବ ସେଇଟା ମତେ ଟିକେ ମାନେ ସେଇ ଅନୁସାରେ ଜଣେଇଦବ ମଣ୍ଡେ ତମର କେବେ କ୍ଲାସ ଅଛି ହେଲା ଓକେ ମ୍ୟାମ୍। ଆଉ ହଁ ଆଟେଣ୍ଡାନ୍ସ ତେଜସ୍ୱିନୀ ଆଟେଣ୍ଡାନ୍ସ ଟା ନେଇଯିବୁ ଟିକେ ୟେସ୍ ମ୍ୟାମ୍ ହଁ ଶୁଭିଲାନି ନେଇଯିବୁ ତ ୟେସ୍ ମ୍ୟାମ୍ ନେଇ ସାରିଲି ନେଇ ସାରିଛୁ ହଉ ଆଉ ସାରଙ୍କୁ ଦେଇଦବୁ ସବୁ ଯାକ ଏକାଠି ରଖିଥା ମୋର ଯେତିକି ଆଟେଣ୍ଡାନ୍ସ ହବ ତାକୁ ଏକାଠି କରିକି ଶ୍ରୀନିବାସ ସାରଙ୍କୁ ଦେଇଦବୁ ହେଲା ହଁ ଓକେ ମ୍ୟାମ୍ ଓକେ ହାଭ୍ ଏ ଗୁଡ୍ ଡେ ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ମ୍ୟାମ୍। Thank you, ma'am. ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ଅଫ୍ ହେଇଗଲା ଶୋଇପଡରେ ଶୋଇପଡ ଏଇ ବାଡେ ମୁଁ ଜାଣିନି କଣ ହେଇଛି କଣ ନାହିଁ କିଏ ଗୋଟେ ଗ୍ରୁପରେ ମେସେଜ କଲାଣି ସୁଧାକର ଉତ୍କଳ